म मोला मारपीट के अपन घर से निकाल दिस। आज मोर करा रहे बर न घर हे, न खाए बर एक दाना। हेलो। अब मैं कहाँ जाऊँ? हाँ, रिहिस कोई जेकर से भी मैं भी मया करे रहे हूँ। एक बार वो अनन्या के पास जाके पूछथों, अगर मैं ये रेमटहा घोमटहा हूँ, अगर मोला वो पसंद करही, अगर मोर से शादी करे बर तैयार होही, तो ओकरे साथ मैं हंसी खुशी अपन जिंदगी बिताहूँ। चल एक बार पूछ के देख लेथों। अनन्या। हाँ जी। ए अनन्या। काय? सुनत हस? बता ना। आज मोर ममा मोला अपन घर से मारपीट के निकाल दिस अनन्या। घर से मार के निकाल दिस? हाँ, निकाल दिस अनन्या। हाँ जी, ममा के तो मार दिस जी। हाँ अनन्या। हाँ। अउ सुनत हस अनन्या? हाँ जी। अब मोर करा खाए बर न तो दाना हे। हाँ। न रहे के मोर ठिकाना हे। हाँ जी। कुछ नहीं हे अनन्या मोर पास में अब। ए अनन्या। हाँ। सुनत हस? बता ना। मैं भी तोर कर एक ठो आस लेके आए रहेंव अनन्या। का चीज जी? मैं भी तोर से मया करे हूँ अनन्या। हाँ जी। अगर ये रेमटहा, हाँ। चिपलहा घोमटहा, हाँ। अगर तोला पसंद होहूँ अनन्या, हाँ। अगर ते मोर से शादी करे बर तैयार होबे, तो अपन हंसी खुशी जिंदगी बितातेंव कथों अनन्या। हाँ जी। सुनत हस केकचा, मैं तोर से बहुत मया करे हूँ जी। तैं जैसे रखबे वैसे रहूँ, जैसे खाबे वैसे खाहूँ जी। मोर से बिहाव करे बर तैयार हस अनन्या? हाँ जी। फेर देख ले अनन्या। हाँ। मोर करा। हाँ। जैसन हंव वैसन हंव। हाँ। अउ एकर अलावा, ए केचकेचा के अलावा, हाँ। मोर पास में कुछ नहीं हे अनन्या तोर बर। ले जी, कुछ नहीं हे तो जैसे रखबे ना वैसे रहूँ जी। रबे। हाँ जी। ए अनन्या। हाँ। ते मोर संग में जाए बर तैयार हस? हाँ जी। मगर सुनत हस पगली। हाँ। मैं तोला अइसे भगा उड़ा के नहीं लेगंव। हाँ। ये चार समाज रूपी गंगा में हाँ। तोला अपन जयमाला पहिना के अपन धर्म पत्नी बना के लेगहूँ पगली। हाँ जी। ते मोर संग जाबे ना? हाँ जी। ले चल ना। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनो हरि। ए अनन्या, सुनत हस? तैं मोर आज ले पत्नी हो गेस। हाँ जी। अउ मैं तोर पति हो गेंव अनन्या। हाँ जी। आज ले हमर नवा जिंदगी के शुरुआत इहें ले चालू होही। अच्छा। ले चल अनन्या। चल जी। बन के दुल्हनिया तैं मोर घर आबे, अरे नवा जिनगी वो मोर संग बिता ले। बन के दुल्हनिया तैं मोर घर आबे, बन के दुल्हनिया तैं मोर घर आबे, अरे नवा जिनगी वो मोर संग बिता ले, अरे नवा जिनगी वो मोर संग बिता ले। बन के दुल्हनिया। रात दिन तोर सुरता, ये जिंदगी हे तोर पुरता। तोला नइ पाहूँ मैं मर जाहूँ, हो जाही जिंदगी मोर मुर्दा। रात दिन तोर सुरता, ये जिंदगी हे तोर पुरता। तोला नइ पाहूँ मैं मर जाहूँ, हो जाही जिंदगी मोर मुर्दा। का मोह अपने मन तज मारे वो, सारी दुनिया ला बिसराए वो। का मोहनी मंतर मारे वो, सारी दुनिया ला बिसराए वो। लागे रहिथे तोरे कोती ध्यान, ये दीवानी छूटथे परान। काबर मोला मारे नैना बान, ये दीवानी छूटथे परान, अरे ये दीवानी छूटथे परान, अरे ये दीवानी छूटथे परान, अरे ये दीवानी छूटथे परान। ए अनन्या। हाँ जी। सुनत हस? हाँ। चल अनन्या। हाँ। अभी हमर कुछ नहीं है। हाँ। अपन एक नया जिंदगी के शुरुआत करबो ना। हाँ जी, चल। हेलो। चल। देख ली, राजू अतका समय होगे, ओकर अता पता नहीं है। ते कतका बेर आबे राजू, तै आ जा राजू, आ जा मोर राजू। मन नहीं माने देखे बिन तोला, तरसथे आँखी तड़पत चोला। मन नहीं माने देखे बिन तोला, तरसथे आँखी तड़पत चोला। तोर नाव के माला ल जपत रहिथों, तोर नाव के माला मैं जपत रहिथों, तोर पारा गली म गिंजरत रहिथों, तोर पारा गली म गिंजरत रहिथों, तोर पारा गली म गिंजरत रहिथों। चल न यार, राधा इंतजार करत होही। अउ देख न बेटा, कतका समय होगे। राधा। राजू। ए राधा, अरे कइसे होगे जी? आन दिन तो भारी वो हंसत कूदत बरोबर आत रहे, आज कइसे एकदम उदास बरोबर लगत हस? सुनत जी। हाँ। अइसी बात हे, मोर घर में बहुत बिपता परे जी। अरे का होगे जी? सुनत हस? हाँ। राजू, मैं एक बात बोलूं, ते मोर से कतका प्यार करथस राजू? ए राधा, ए कोई पूछे के बात हे का जी? ते मैं पूछथस ते। अरे का बात हे? सुनत हस राजू? हाँ। मैं बोले ओकर सवाल के जवाब तोला दे सकथस का राजू? ए राधा, मैं तोला अपन जान से भी ज्यादा चाहत हूँ जी पगली। अइसी का? हाँ। सुनत हस राजू? हाँ। आज मोर माँ बाबूजी हा आज मोला घर से निकाल दिही राजू। ए राधा, कइसे बात करथस जी? अरे तोला बिना मतलब के कइसे तोला घर से निकाल दिही? हाँ राजू, आज मोर माँ बाप मोला घर से निकाल दे। मैं बहुत आशा से तोर करा आए हंव राजू। ए राधा, अरे का बात हे, कहीं बताबे तभे जानहूँ का जी? सुनत हस राजू? हाँ। अइसे बात हे राजू, ते नाराज तो नहीं होबे राजू? अरे कइसे नाराज हों पगली? सुनत हस राजू? हाँ। मैं ना, मैं तोर बच्चा के माँ बनने वाला राजू। ए राधा, कइसे बात करथस जी? हाँ राजू, मैं सही बोलत हंव राजू। ए राधा, हाँ। ते मोर सामने में सब चीज के मजाक कर ले जी, लेकिन अइसे शब्द के मजाक मत कर पगली। मैं कोई मजाक नहीं करत हंव राजू, मैं सच्ची बोलत हंव राजू, तोर बच्चा के माँ बनने वाला राजू। ए राधा, एक बार मोर कसम खा के बोल पगली, जो भी बात बोलूं सही बात हे। हाँ राजू, मैं तो कसम खा के कहत हंव राजू, तोर बच्चा के माँ बन। ए राधा। सुनत हस राधा, मैं तोला का समझात रहेंव पगली, अउ आज ते का करम करे। तोला अइसन गलती करही कि नहीं सोचे रहेंव राधा। मैं कोई गलती नहीं करे राजू, मैं सच्चा दिल से तोर से प्यार करे राजू। सुनत हस राधा? हाँ। ते जइसे रास्ते में आए हस ना, वइसे रास्ते में चले जा। राजू। मैं तोला राख नहीं सकंव राधा। ते कइसे बात करथस राजू? आज मोर माँ पापा आज मोला घर से निकाल दिस। आज मैं बहुत आशा से तोर संग में आए हंव राजू। आज मोर प्यार ला अइसे मत ठुकरा राजू। मैं बहुत आशा लेके तोर शरण में आए हंव राजू। मोर प्यार ला अइसे मत ठुकरा राजू। ए राधा, मैं तोला बोल देंव ना, ते मोर नजर से हट जा, जा चले जा कोई जगह। अच्छा, मैं तोर नजर से चले जाहूँ राजू। का ईदी में मोर से प्यार करे, का जिए मरे के कसम खाए? अतना कसम खाए तो जिए मरे के, का ईदी में प्यार ए राधा! मैं तोला अइसन गलती करे कि नहीं जानंव पगली। अरे मैं कइसे विश्वास कर लेंव तोर बात में? जे बोलत ते सही बात होही। ए राजू, ते कइसे बात करथस? हाँ राजू, तोला विश्वास हे ना, हर महतारी कोई कसम नहीं खाए। मैं आज कसम खात हंव, ई भरे समाज में मैं अपन कोख के कसम खा के कहत हंव राजू, ये बच्चा तोरे राजू मला। मैं आखिरी बार कहत हंव, ते मोर नजर से हट जा। नहीं राजू, मैं बहुत आशा करके आए हंव राजू, मोर ये दुनिया में कोन हे राजू तोर सिवाय? मैं प्यार में अपन भरोसा करे राजू। ए, राधा! बार बार वही बात बोलना पड़ही। अरे एक बार में तोर समझ में नहीं आय का राधा? सुनत हस राधा, आज के बाद ते मोर लिए मर गे, अब मैं तोर लिए मर गेंव राधा। नहीं राजू। अब आज के बाद तोर शकल देखना पसंद नहीं करंव। राजू, नहीं, नहीं राजू, रुक जा राजू। हीरा ला पथरा जानेंव, पथरा ला हीरा रे। तेकर सेती मोर जिनगी मा समा गे हे पीरा रे। मोर दुख ला जान जाते, तैं मोला नइ भुलाते। मैं तोर घर मा जातेंव, संग मा जिनगी बितातेंव। मोला तोर संग मया हे रे, मोला तोर संग मया हे ना। खिलौना समझ के तैं हा दिल मोर तोड़े, खिलौना समझ के तैं हा दिल मोर तोड़े। तोर बिना जीहूँ कइसे, एला तैं गुने। तोर बिना जीहूँ कइसे, एला तैं गुने। पथरा के दिल हे तो, पथरा के दिल हे तो, पथरा के दिल हे तो, पथरा के दिल हे तो। खिलौना समझ के तैं हा दिल मोर तोड़े, खिलौना समझ के तैं हा दिल मोर तोड़े। तोर बिना जीहूँ कइसे, एला तैं गुने। तोर बिना जीहूँ कइसे, एला तैं गुने। पथरा के दिल हे तो, पथरा के दिल हे तो, पथरा के दिल हे तो, पथरा के दिल हे तो। लोग मोहब्बत किया करते हैं, जाने क्यों लोग मोहब्बत किया करते हैं। इस ज़माने में इस मोहब्बत ने कितने दिल तोड़े, कितने घर तोड़े। आए हैं भर भर के दीवाने जिया करते हैं, जाने क्यों लोग मोहब्बत किया करते हैं। हाय। आज मैं कहाँ जाऊँ, कइसे लगत हे भगवान। अउ मर भी जाहूँ त मोर कोख में एक नन्हे से बालक पलत हे। गाँव वाले काय कही, हतरी है तारी। आते नन्हे से बालक ला लेके तिहा आत्महत्या करत हस तिहा। ओला कोनो जगह निकल देते, काटा के बनी ला खा लेते तिहा। ए बच्चा ला ते पाल लेते। अइसे कहिके गाँव वाला बोले, एक के सबे दो के जान ह जाथे। मोला कोई सुलह नहीं दे। हाँ, ये चपाती जे मोर घर नौकर लगे रहिस हे, किसके छा, चल, मैं ओकर घर जाओ, अउ ओकर शरण में गिरहूँ, उही मोर सहायता कर सकथे। ले चल, मैं ओकरे घर निकला। ए अनन्या। हाँ जी। ए दे हमर घर ए रे। आई। ए हमर घर हरे। हाँ। ले दे के देखत हस। हाँ। मुश्किल से दो झन सो सकबो। हेलो। तीसरा आ जाए तो तीसरा बर जगह भी नहीं है। हाँ जी। और बाकी तो सब खंडर पर ही है। हाँ। ए अनन्या। हाँ। एक काम करना। बताना। बहुत दूर से चल के आ गए। हाँ। तो कुछ बिछा देते तो सो जाते ना, आराम करते कथों। हाँ जी। ए दीदी बिछा डरे। ए अनन्या। हाँ। मैं आराम करत हूँ। हाँ। ते भी उतना दूर से चल के आथस अनन्या। हाँ। ते भी आराम कर ले। हाँ जी। चल दोनों आराम कर लेथन। ए अनन्या। काय? कइसे मोला नींद नइ आथे रे? बहुत नींद नइ आत जी। कइसे करबो? सुत ना जी, चल। आ, सुत जा। आना। ए अनन्या। काय? कइसन कांपथस रे? ठंडा लगत जी। मौसम के सेती। तब पर जाड़ लगत ही। अब्बड़ जाड़ लगत ही। जाड़ लगत ही। का करबे, पूस नहाकिस, मांग जाड़ कांपे हाड़। हाँ। कतका ठंडा करत हे अनन्या। अब्बड़ जाड़ करत जी। बिछाए बर तो होगे, ओढ़े बर नइये रे। हाँ जी। ठंडा म देखत हस। हाँ। अरे अगहन पूस के महीना रानी, अउ लागत हवय भारी जाड़ रे। ये गदरी मा ओढ़ा ले रानी, ये बचा ले मोर परान रे। गदरी मा ओढ़ा ले गोरी, ये बचा ले मोर परान रे। अगहन पूस के महीना रानी, अगहन पूस के महीना रानी, लगत हवय भारी जाड़ रे। अरे ये मयारू, ये गदरी मा ओढ़ा ले रानी, तैं बसा ले मोर परान रे। गदरी मा ओढ़ा ले गोरी, तैं बसा ले मोर परान रे। जीव ल मोर बचा ले रानी, नइ हे कोनो जुगाड़ वो। संग म मोला ओढ़ा ले गोरी, नइ होवय तोरे बिगाड़ वो। जीव ल मोरे बचा ले रानी, नइ हे कोनो जुगाड़ वो। संग म मोला ओढ़ा ले गोरी, नइ होवय तोरे बिगाड़ वो। अगहन पूस के महीना रानी, अगहन पूस के महीना रानी, लगत हवय भारी जाड़ रे। अरे ये मयारू, ये गदरी मा ओढ़ा ले गोरी, तैं बसा ले मोर परान। गदरी मा ओढ़ा ले गोरी, तैं बसा ले मोर परान, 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 तैं बसा ले मोर परान। Hello, hello, hello. ए ननिया। हाँ जी। चल रे, नींद लागे धरत हे। हाँ जी, चल सुत। चल सुतबो रे। हाँ। ए केकेछा, केकेछा, ए केकेछा। भाई! काय वो? साला मैं केचकेचावत हँव त डउका हो रे। हैं? मोर डउका दई। त काबर बार-बार केचकेचा, केचकेचा के डिस्टर्ब मैं नइ कहत हँव। साला सुते हँव तेला उठाथस काबर रे? तोन कहीं लगथे मैं अपन के डउका के नाम लूँ? साला ते पी डरे धन मैं पी डरे हँव कथों। ये दरी कोनो चिल्लाय त दू बजाहूँ, बता देथों। चुपचाप सुत, डिस्टर्ब नइ करबे। हट! काय हो? काय रे? कइसे करथे दई? काय भुकथे रे कुकुर असन रे? त निच्चट डरपोकना ते हो। त भुकही त नइ डर्राबे बे, काय कहिके? हई, त जान देख ना हो। भाग रे। यह कइसे करथे दई? डरपोकना निच्चट हे। कइसे हू-हा करथे रे? कइसे डरपोकना से शादी कर डरेंव मैं हा? अबे मैं डरपोकना हँव, तेकरे सेती तोला शादी करके लाने हँव रे, हिम्मत वाली कहिके। हट! आई। कहाँ रे वो? ए साले कति करा का-का नरियाथे रे? कोन जनी दई? ओतना दिन ए घर परे रहिसे, हैं? ए केकेछा। हट! भाग रे। आई। ए वो। काय नरियाथे बे? ओतना दिन ए घर परे रहिसे। त कोन जनी परेतिन मतिन थोना खुसर गे वो। सही में रे। ए दाई। भाग रे। ए 4 साल ले सुनसान रहिसे, खाली परिया पर रहिस, तेकर सेती काहीं हमा गे का रे? इति आ तो। परेतिन मतिन मन थोना खुसर के हमा गे होही वो। नइ जानों रे। ये दादा कइसे करबो वो? नइ जानों बे। निच्चट डरपोकना हे दाई। साला त मैं कइसे करूँ नरियाही तेला रे? आई। त बने बइगा गुने दिखातेस नहीं वो। हट, भाग रे। तार दाई। साले काय चिल्लाथे रे? हट, हट, हट। छोड़ तो रे। कुकुर कति करे रे? हट, हट, हट। आगू भाग रे। ये कइसे करथे हो? नइ त मुड़ फूट जाही तोर रे। आई। भाग रे। आई। कति करे रे? कुकुर के भोरहा मुही मार डरही का हे दाई? ए केकेछा। आई। अरे वो। कोने चिल्लाथे रे? कोन जनी मुहाटी ले आवाज आवत हे। अउ मोर नाम ला घलो जानथे रे। परेतीन होही वो। केकछा। परेतीन होही। परेतीन। ता, जा त मुहाटी ले आवाज देख के आबे। अरे ननिया। हाँ। एक काम कर तो। हाँ। ते पहिली देख तो छेदा डहर ले। हई। ए बुलका कोती ल देख पहिली। ए दरवाजा म छेदा हे वो। अबे दरवाजा म छेदा नइ हे, मोर डंडा म छेदा हे, साला कनुई। उही नइ कितेस। सही में साला पीखा का हे, का कथों? चल जी, दिखाथों मैं, चल। ढंग से देख, तारा, तारा लगे तीकर अकला देख। आई। इहो का सफेद सफेद खड़े। अबे! सफेद सफेद खड़े हे। दई का सफेद सफेद खड़े मुहाटी में वो। ये साला। बड़े बिहन कोन आगे हमर घर दई? आई। कइसे करथस वो? ये कइसे होथे दई? हफरत बे। भाई, डरा गेस का वो? ये बे। भाई। अरे दरवाजा ल खोलहूं रे। केकछा। दरवाजा कोती ल चिल्लात हे रे। हमर घर के अब्बड़ हिम्मत हे, नइ डर्रावय। अबे, ए ननिया। हाँ, देखबे अभी कइसे दरवाजा ल खोलही दई। मोर कनिहा ल धर तो रे। आई। खोलत हस वो? दरवाजा ल खोलहूं रे। तोर हिम्मत में मोर हिम्मत हे रे ननिया। जी हाँ, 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 चल। घूते रहू दादा, काय होते? ये दाई। अबे! आई, का हो गे वो? खींच ना रे। ये साला खींच ना रे। ये दाई। एकदम चपक दे बे। ये दिन खींच ना बे। ये दिन खींच ना रे। गोड़ ला खींच ना बे। आई। साला। जनो मनो काकरो बाहरल मत आहूं, तइसे मोर कोपर बरोबर खींचथे रे। ये कर तो रे। आई, यही कर तो। साला, बनत में बन गे नहीं तो हो गे रिहिस मोर आज तो। आई, त ते कइसे टन टन मोर मारे बर धरे तई? कत रे, मोर गोड़ डहर ला चपके साले कस के काय न काय। आई। गोड़ ला खींचे के बजाय साला हाथ ला कोपर बरोबर खींचत रे। तिही तेती कर ओती कर कहा रे तई? एती ओती करत हे साला एकदम। कहा रे हो? रान अबे देखू ता तो जानू। जा देख के आबे। हक खवा दिस रे साले रे। जा ना, ते बड़ी हिम्मत वाले हस। चुप बाबा। ते सोच मार अबे तेरा रे डौकी नहीं बजा दूं, बता दे तू। मैं देखत हूँ। ए जी। का हो गे रे? देख के छुपे कहा तो तई। साला ते चुपचाप रह, कल ज्यादा ते डरवात हस मोला रे। साला अलवा जलवा पोटा काम रहिथे साले, हार्ट अटैक में मर जाऊं सही। नहीं महाराज जी। चुप है। देखन दे। ये राहुल के बाबा। ये साला कहाँ है? अरे, अरे। ते कइसे करथस वो? बाज गे, तिलचुल के धार भोथरा गे, तेकर सेती बाज गे। एला का धरे रहते? साला आज तोर मर्डरे हो जातिस। जा ओती देख। साले देखन नहीं दे ढंग से। थोकन थोथना को ऊपर दहन करो ना। आई, एला का हो गे वो? आई, का हो गे वो? ये कइसे करथे दई पगला साल? ये टूरी बर सगा के रहे तो आती नहीं बिहाव करके आई। रेमटा घुमटा हे कहिके खेद दिस मोला। आज बर मोरे घर में आग खुसर गे रे। तोला का हो, तोला का हो गे? मोला बाहिर लागत बे। आई डब्बा नानो का हो? साला का हो गे, का हो गे? अरे ते साला हक खवा देस मोला। राम भाई। काय? ए राधा। काई? ते हमर घर कइसे आए हस धोनो? मोर बनौकी ले बना दिही कहिके आए हंव। अरे रे। अई, फेर एला का होगे दई? फेर बनौकी ल बना दे कथे रे। अई, काय बनौकी बना देबो दई ओखर? ले दे के साले, हमर बनौती ह नी बनौती ह। एकर काला बनौती बनाओगे? जा पूछ ना त वो। ए राधा। काई? ते का बनौती कथस बहिनी? एक के दू भाग कर देते कहिके आए हंव। करम फाट गे रे। ले दे के कइसे कइसे करके एक ले दू मैं होय हंव। अब एक ले दू भाग कर दे कथे। रान तेरे पुसम दूं अब। अई, ते का का गोठियाथस ते हव? अबे जाके देख कोन हे तेला। राहत दई, देखंव कोन टुरी हे, मगर सुबह खुसर के बड़े बिहनिया दई। साले हमर घर खुसर गे। अई, ये टुरी राधा हे वो। वो राधा नी होय। त? वो बाधा हे। अई, त वो हमर घर काबर खुसर गे हे वो? राह पूछूं तब तो जानूं बे। जा त पूछ के आ दई। ए राधा। काई? ते कइसन एक ले दो कथस बहिनी? सुनत हस भाई? हाँ। मोला एक के दू भाग कर देते कहत रही, जचकी करवा देते कहत रही हूँ। जचकी कराए बर मोर हो गे रे। अरे ननिया। आई? वो क्या काम से आई है, पता है? का काम से आए दई? अबे वो टट्टी करा दे कथे। रंग रंग के गोठियाथे दई बड़े बिहनिया ले। फिर से पूछन दे रे। ते काय कराए बर कथस बहिनी? जचकी करवा दे कहत हूँ। अरे ननिया। हाँ? टट्टी नी होय रे। त? जचकी डिलीवरी। अई, त वो कइसे टूरी तो कुंवारी रिहिस वो? ओकर कहानी ल ते नी जानत बे। अई? मैं बताऊं। का होगे रिहिस? साहब ल जानथस, राजू साहब व्यवस्थापक। हाँ। ओकरे संग में रे। हाँ। वो चले मोरे धमतरी वाली काजल। अई? साले एकर सेती हम हो गेन पागल। अई? त कइसे करबो अब वो? अरे डिलीवरी कराए बर कथे रे। त जान। हमर करा पइसा कौड़ी नइ हे। त जान उही पूछ के आबे। कुछ कहीं धरे होही पइसा कौड़ी त। सब बने कथस रे। जा। ए राधा। काई? कुछु कहीं धरे हस धोनो? नहीं। सोना चांदी? नहीं। रुपया पइसा? नहीं। काहेच नी धरे हस? नहीं। अई, ये कइसे फेर आगे हे वो? हो गे रे। खजवात। अरे ननिया। हाँ? एक काम कर। हाँ? तोर गला के ला दे। काला दे ला वो? गिरवी धरहूं बे। धर दे, ये कइसे गोठियाथे? सबो गारंटी हे वो। गारंटी हे। त? तोर हाथ के हे। गारंटी। कान के हे। गारंटी। नाक के हे। गारंटी। कमर के हे। गारंटी। अउ ते हा? गारंटी। अई, कइसे उत्ते धुरा पूछथे दई? सब गारंटी, मगर ते साला बिना गारंटी के हस। तोरे कोई गारंटी नइ हे रे। कइसे? कोन जनी साले कल के डेट में लोग लइका होबे, धन नी होबे। अरे ननिया। काय? न तोर करा नइ हे। हाँ। न मोर करा नइ हे। हाँ। एक काम करथों। हाँ। नानचुक टेपरी बचे रिहिस 2 काठा के। हाँ। वो गिरवी पर रिहिस, एदर छुटइया हे। हाँ। दू चार पइसा मिल जाही ते पूछ के आत हों। अई, एवो मैं तोला पूछथंव। आय? ते तो ओतना दिन ले कहात रहेस मोर एटीएम मशीन, एटीएम, कहाँ हे तोर एटीएम हो? एटीएम मशीन ल कथस रे। हाँ। वो एटीएम मशीन तो हमरे घर बिगड़े परे हे रे। अई, जा वो खेत ल धर के आ जेबे सही गो। मैं जात हों रे, एदर छुटइया रिहिस रे। जल्दी आबे हो। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।